अरे अकल के कंजूस, हमन मउहा दारू के बात करत हन रे। तभे तो बरात जाबो त टूरी मन देखही त कही, रंग रसिया मोर जोड़ीदार, आ जाना मजा मार ले। तहाँ हमन कबो ओकर बाद, मउहा पियोइया आंव, जरा जरा से ढार दे। चला रे, शुरू हो जाओ। ए बरसात म भी पानी गिरत हवय, पानी म झन निकलिहा हो, नहीं त तुमन के ना मेकअप पूरा भोआ जाही अउ चोरो बोर हो जाही पूरा। चला गा रोगहा बरतिया हो, पानी पसिया पी लेवा, प्यास मरत होइहा त। काय करत हबे तुमन? काय करबे घुनारू, एदे तो बैठे नहीं करा, टाइम पास करा तीनों झा। बरात जाए बर कइसे तैयार नहीं होत रे तुमन रे? चला तैयार होवा जल्दी। ए दे हमन तो तैयारेच हवन, तैयार होके बैठे हवन। अच्छा ये तो बता, खाए पिए के बने व्यवस्था करे हस धन नी करे हस? अरे फुल व्यवस्था हे तुमन के, 56 भोग बने तुमन बा। चला तो तुमन जल्दी पहले तैयार होवा। तोर 56-57 प्रकार के भोग ला रहन धक, ये बता हमन बर पिए खाए के व्यवस्था हवय कि धन नहीं हे? पिए के फुल व्यवस्था हवय, नींबू पानी बने हवय, जतका सखिया ततका पी लिहा, अउ सांधिया त सांदो खोल लिहा गवई म। अरे अकल के कंजूस, हमन मउहा दारू के बात करत हन रे। तभे तो बरात जाबो त टूरी मन देखही त कही, रंग रसिया मोर जोड़ीदार, आ जाना मजा मार ले। तहाँ हमन कबो ओकर बाद, मउहा पियोइया आंव, जरा जरा से ढार दे, जरा जरा से ढार दे। कैसे रे पकड़ू, ठीक कहत हों ना? हाँ यार, सही तो कहत हस। तैं हमेशा सहीच कथस भाई। तुमन ला तो ऐसे लागत हे जैसे कि टूरी मन अगोरत होही तुमन ला, कि एमन कतका बेर दारू पी के आही कके नहीं। तुमन सारा हो मोर बेइज्जती मत करवा दिहा। पहली बार तो ले दे के मोर शादी होवत हवय। चला जल्दी तैयार होके आवा तुमन। हव हव, एदे हमन आतेच हन, तैयारेच हन, तुरंत पहुंचत हन, ठीक है? आज तो मजा आ जाही रे साले ला। चलो रे, जल्दी जल्दी तैयार होके आओ। ए, मजा आ जाही कहू लागत रे। हाँ, सही कहत हस रे। ए, त डीजे वाला बाबू हमन के गाना लगा दे, बरसाती गाना। चला रे, शुरू हो जाओ। हे पानी रे बबली, हाय हाय रे बबली, हे पानी रे बबली, पानी चूमे अंग अंग गोरा। हे पानी रे बबली, पानी चूमे अंग अंग गोरा। ती हरे शादी घर कहू लागत हरे, एकरे इहाँ शादी होथे। हाँ, हाँ, इच हरे लागत हे। चला, चला, चल। भारी बम दिखत रे इहाँ के टूरी मन तो। भारी मेकअप रे सारा हा। लागत हे तौले म ना एको किलो हो जाही पाउडर ह लागत हे। ए बरसात म भी पानी गिरत हवय, पानी म झन निकलिहा हो, नहीं त तुमन के ना मेकअप पूरा भोआ जाही अउ चोरो बोर हो जाही पूरा। चला गा रोगहा बरतिया हो, पानी पसिया पी लेवा, प्यास मरत होइहा त। ए सुखरी टूरी, गरुआ बछरू समझे हस का हमला तैं हा? पानी पसिया पी लेवा कथस। लावा पीढ़ा कुर्सी लावा, ओमा बैठ के खाबो हमन, हमन बर लड्डू पेड़ा लावा, खाबो। अरे जेठू, इहाँ के टूरी मन बरतिया मन के स्वागत करे नइ जाना कहू लागथे रे। रोगहा बरतिया हो, तुमन के स्वागत होही, रहा लात हँव तुमन के व्यवस्था लाई कर रुखिया। ए दे क्या मस्त व्यवस्था होय हे, अच्छा मजा से। एसने के तो कहत रहेन हमन वो। लेवा, लेवा, निकाला, लड्डू निकाला, जतका सके ततका खावा तुमन ना। अउ सरमइहा मत जी, रोगहा बरतिया हो। अब मजा आएगा ना बेडू। खाओ जी बरतिया हो, जल्दी जल्दी शुरू करो। पथरा डेरा ला डाले हे रे टूरी मन, साले मन रे। एको ठा चबाते नहीं हे चाबे मा। ये दे मोर दांत ह टूट गे। चल अब हमन नहीं खान रे, अब चला घर भागबो, चली। अरे खावा तुमन के लाड़ू ला तुच मन। अब हमन यहाँ 1 मिनट भी नहीं रुकन। चलो रे, चलते हैं घर। कैसे गा बरतिया हो, अब मजा आइस ना तुमन ला लड्डू पेड़ा खाए के? अउ खइहा, अउ खा लेवा दे लड्डू पेड़ा, हवय पूरा प्लेट भर तुमन बर। चला रे भागी रे सारा हो, हमन के भारी बेइज्जती होवत रे। अब एको पल में देख हमन रुके नहीं सकन। हाँ, हाँ, बेइज्जती नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। हाँ गा भांटो, देखत हस मोर शादी म पानी गिरत हे त कोनो नहीं रुकिन, सब भाग गे साले मन खा पी के। अब तैच बता भांटो, कैसे शादी होही मोर? शादी तो करनाच हे रे सारा, त सारा सात भांवर किंदरे किंदरे करा, तहाँ होगे तुमन के शादी जी। कैसे जी श्रीमती जी, आप मन के मन आवत हे ना? मन आवत हे त चला फिर किंदरे किंदरे करी, जल्दी हो जाही हमर शादी ह। अब कोनो तो नहीं है दे, हमीच मन हवन, काय करबो? हाँ ठीक है जी, चलो चलते हैं, जल्दी करें। डौका डौकी राजी तो क्या करेगा काजी। हो गिस गा भाटो, अब चली। हाँ रे सारा, ले दे के तोर शादी तो होइच गे। लेवा ठीक हे, अब तुमन आज के बाद डौकी डौका या, अब जावा तुमन अपन घर, अब महूँ चलत हूँ घर। रुकिहा संगवारी हो, रुक जावा थोकन। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप सबके स्वागत है हमर यूट्यूब चैनल सीजी संजय 04 मा। संगवारी हो, हमर वीडियो अगर आप मन ला अच्छा लगत होही, त हमर ये यूट्यूब चैनल ला लाइक करव, सब्सक्राइब करव अउ कमेंट करव। आप मन बर ऐसने हमन हंसी मजाक वाला छत्तीसगढ़ी वीडियो लात रहिबो। संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला चपक दिहा, ताकि हमन जब भी वीडियो डालबो, त आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही। ठीक है संगवारी हो, जय जोहार। जय जोहार। फिर मिलबो अगला वीडियो मा। वीडियो मा।